संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान, जेन ह छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत सारा कॉमेडी के किरदार निभाए रहिस हे और बहुत साल तक कॉमेडी करते रहिस, लेकिन फिलहाल अचानक अभी कहाँ चले गे हे कॉमेडी ला छोड़ के, फिल्म इंडस्ट्री ला छोड़ के, तो हमन जानना चाहबो। डामेंद्र कुमार सिन्हा जी हे और वो कॉमेडी ओखर देख के आप मन हंसत रहे, गुदगुदावत रहे, लेकिन आज हमन ला अचानक मुलाकात हो गे सर से, तो हमन जानना चाहबो कि आखिर कहाँ हे अभी, आजकल का करथे। जी, स्वागत है सर आप मन के। बहुत बहुत धन्यवाद सर। और अभी मैं कहीं नहीं गया हूँ, आप मन के बीच में ही हूँ, लेकिन अभी कुछ दिन कोरोना काल जब चलत रहिस हे तो सब आदमी दिक्कत में रहिस, तो कहीं न कहीं तो करना रहिस, तो मैं एक नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कर ले रहे हूँ। जी। इंडस्ट्री में रहे के बाद में, तो नेटवर्क मार्केटिंग में भी एक मिशन के तहत बेरोजगारी और बीमारी दूर करे के नाम से, जी। तो 4 साल मैं नेटवर्क मार्केटिंग ही करत रहे हूँ। जी। अभी फिर से एक मौका मिले फिल्म इंडस्ट्री में आए के, तो आज मैं एक पोस्टर लॉन्चिंग में आए हूँ। जी, जी। जेन पिक्चर के नाम है गांव के जीरो शहर में हीरो, क्या बात। जेकर डायरेक्टर है उत्तम तिवारी जी। जी। निमंत्रण में आया हूँ, तो वाकई में आज बहुत अच्छा लगत हे पूरा इंडस्ट्री के आदमी मन ला देख के। तो एक बार फिर से एक जोश और जुनून के साथ में वापस फिल्म इंडस्ट्री में आवत हूँ मैं। जी। जी। अच्छा, कतेक साल हो गए आप लोग लगभग इंडस्ट्री से अभी दूर होए? जी, इंडस्ट्री से दूर होए मोला एकदम बिल्कुल 4 साल हो गए। 4 साल। जी, 4 साल से एक भी फिल्म नहीं करे हूँ मैं अभी। जी। ऑफर तो मिलिस मोला, बहुत सारा ऑफर मिलिस, लेकिन मैं नेटवर्क मार्केटिंग के करते करते नहीं कर पाया मैं। जी। जी। कहीं ना कहीं ज़्यादा वो समय एक देना रहिस हे कि मार्केटिंग ला देना है, तो फिर ये तरफ जाना नहीं हो पाया ऐसा करके। तो सर, अभी नेटवर्क मार्केटिंग की अगर बात करी तो ये कतना कारगर है? एक कलाकार अगर यहाँ आथे तो कहीं दूसरा रास्ता भी अपन ला बनाना पड़थे, बेस कलाकारी बस में अभी फिलहाल इंडस्ट्री नहीं है, तो कैसे देखथो आप मन एकर बारे में? हाँ, अभी तो फिलहाल छत्तीसगढ़ी मूवीज़ ला हमरे छत्तीसगढ़िया भाई मन ज़्यादा देखे के पसंद नहीं करे, तो मैं चाहता हूँ छत्तीसगढ़िया मन ला, हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कि छत्तीसगढ़ फिल्म ला जब आप मन नहीं देखो तो कौन मन देखही? हमर छत्तीसगढ़ फिल्म ला आप मन जतका मया दुलार दो, जितना ज़्यादा से ज़्यादा टाकीज में देखे बर जाहू, उतना ही ज़्यादा मजा ही। हाँ, लेकिन फिल्म घला हमर छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी जैसे बनना चाहिए। अभी बहुत सारा फिल्म जो है छत्तीसगढ़ से थोड़ा से एक कन ऊपर उठ के बनत हे, तो मैं चाहता हूँ कि हमर जो बेस है छत्तीसगढ़ के, और हमर छत्तीसगढ़ में ऐसे बड़ा कन कहानी है, किरदार है, जेला हम अपना के बहुत बड़े हम फिल्म बना सकत हन। जी। अच्छा, कतेक आपके उम्र रहिस हे तेन समय आप छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में शुरुआत करे हो? जी, वैसे तो मोर उम्र 14 साल रहिस हे जब मैं मंच में शुरुआत करे रहे हूँ, स्टेज शो के माध्यम से। जी। जी, मैं वहाँ पहले डांस करत रहे, फिर धीरे धीरे कॉमेडी के माध्यम से, फिर 2009 में आदरणीय प्रेम चंद्राकर जी के माध्यम से एक बड़ा फिल्म जो रहिस हे मया दे दे मयारू, जेन आप मन मोला किरदार में देखे हो, भोंदू के किरदार में देखे हो, लोगन ओला बहुत पसंद करिस हे, जेन फिल्म ह लगातार 100 दिन चले रहिस हे। क्या बात सर, जी। क्या बात है। हमन वो जमाना में तो इंडस्ट्री से जुड़े भी नहीं रहे, जानकारी नहीं रहिस हे, फिर आप मन बतात हो तो बहुत खुशी होथे। तो हमन एक आध डायलॉग सुनना चाहबो, अगर आप मन सुनाना चाहो कोई, अगर जो याद है आपके कोई। जी। कॉमेडी के लिए। एक तो मंच में मोर बहुत प्यारा कॉमेडी रहिस हे, जेन लोगन मन बहुत पसंद करथे, बाबू बाबू मछरी खाबो ऐसे करके, जोला यूट्यूब में भी आप सर्च करके देख सकते हो। स्टेज में ऐसे बहुत सारा कॉमेडी रहिस हे। अभी मैं आदरणीय उत्तम तिवारी जी के साथ में जो करे रहे हूँ राजा छत्तीसगढ़िया, वो भी मोर फिल्म बहुत फेमस फिल्म रहिस हे, जी। जेन में हम चिमन साहू जी के साथ में जो कॉमेडी करेन, शैलेश साहू जी के साथ में जो कॉमेडी करेन, लोगन मन, दर्शक मन बहुत पसंद करिस हे। जी। जेन में हमर पूरा जतका भी डायलॉग रहिस हे, हमर बबा से जुड़े हुए रहिस हे, हमर ददा से जुड़े हुए रहिस हे, तो जब भी हम बात करन, बड़े बड़े बात करन, हमर घर में इतना बड़े कढ़ाई, इतना बड़े कढ़ाई, जेमे पूरा गांव भर के सब्जी चूर जाए, पूरा गांव भर के आदमी मन खाए, तभो ले सब्जी उरके नहीं। ऐसे हमर हर चीज बड़े बड़े रहिस हे। हमर यहाँ इतना बड़े सीढ़िया, इतना बड़े सीढ़िया, जेमे आप उठाते हो तो ओला बादर टेक देतिस, ऐसे हमर मन के कॉमेडी रहिस हे। मतलब बड़े बड़े ऐसे हमर मन के कॉमेडी रहिस हे। दोनों के बीच में फेंका फेंकी वाला चला के दे। जी, हमर मन के चिमन साहू जी, शैलेश साहू जी के, हम तीनों के बीच में बिल्कुल डायलॉग डिलीवरी फेंका फेंकी वाला रहा है, जेन लोगन मतलब दर्शक मतलब बहुत पसंद आया है। जी। त सर, अभी अब अतका दिन, अब 3-4 साल रहे बाहर, तो कतका मिस करत रहे हो आप छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला? बिल्कुल, मिस तो मैं हमेशा करत रहे हूँ, काबर कि मैं बहुत सारा लोगन मन के टच में भी रहे हूँ, बातचीत होते रहा है। लेकिन अब रुझान ला फिर से जब मैं देखे फिल्म बनते हुए, तो लगिस कि एक बार फिल्म इंडस्ट्री में फिर से वापस होना चाहिए। नेटवर्क मार्केटिंग तो चलते रही, लेकिन साथ साथ फिल्म में अपन संस्कृति, अपन धरोहर ला लेके भी, अपन जोन भगवान माँ सरस्वती जोन हुनर जो दे हे, ओला वाकई में आज समाज के सामने में, छत्तीसगढ़ के सामने में ओला लाना चाहिए और अपन हुनर ला दिखाना चाहिए। तो फिर से वापस मैं वापस आ गया। जी। तो अभी कोई प्रोजेक्ट आप ला मिले हे जेन ला आप करना चाहत हो? अभी मैं आदरणीय उत्तम तिवारी जी के साथ में एक छोटे से अभी जो मूवीज जो करिस हे, ओमन शूटिंग, ओमे मैं छोटकुन रोल करे हूँ। जी, जी। जेन सिनेमा घर में अभी आए नहीं, तो बहुत जल्दी आप मन ला एक नया रोल, नया किरदार के साथ में आप मन ला देखे बर मिलही। जी। अच्छा, अभी लगातार फिल्म बनत आत हे, तो आप मन के कौन सा फिल्म अच्छा लगिस? अभी आने वाला समय में आया है बहुत सारा फिल्म। बहुत सारा फिल्म आए हैं, आदरणीय सतीश जैन जी के भी पिक्चर रहिस हे, हंस झन पगली फंस जबे, ओमे भी मोर रोल रहिस ओमे, लेकिन मैं कुछ कारणवश नहीं कर पाया, मैं कहीं बाहर चले गए रहेंव, विदेश चले गए रहेंव, तो वो चक्कर में नहीं कर पाया। तो अभी बहुत मिस करथों ओला, आज भी जब मैं देखथों ओला, सुपर डुपर हिट होइस, तो वो फिल्म में काश मैं करे रहतेंव जैन जी के साथ में। तो मोला सबसे ज़्यादा जैन जी के साथ में ओकर फिल्म देखे में मजा आथे, ओकर काम ला देखे में मजा आथे। और सबसे ज़्यादा एकदम आसान तरीका से यदि बात करूँ तो आदरणीय उत्तम तिवारी जी है, जेन कोई भी आदमी ओकर साथ में काम कर सकथे और बहुत ही ज़बरदस्त इंसान है, बहुत ही ज़बरदस्त डायरेक्टर है, कोई भी इंसान ओकर साथ में काम कर सकथे। जी। बहुत सुग्घर हमन ला जानकारी दिस हे और भैया जो सिन्हा जी हे ओकर से हमन गोठ बात करे हन, लेकिन आगे अउ हमन विस्तार से जानबो। लेकिन जाते जाते अभी दर्शक मन से का कुछ कहना चाही, जेन मन येला, सर ला फॉलो करत रहिस हे, जेन ला देखत रहिस हे और एकर कॉमेडी ला सुन के एंटरटेन होवत रहिस हे, ओमन दर्शक मन ला आप कुछ दो शब्द कहना चाहो? तो दर्शक मन ला वही कहूँ, जेन आप मन मोला मया दुलार ओ दे हो, अतका दिन ले मोला प्यार करत रहे हो, तो एक बार फिर से फिल्म में आए के मौका मिले हे, आप मन ला देखे के मौका मिलही फिल्म के माध्यम से, और बहुत जल्दी आपके सामने में फिल्म के माध्यम से फिर से एक बार आप मन ला हंसवाए बर और गुदगुदाए बर आने वाला हूँ। बहुत बहुत धन्यवाद। स्वागत है सर आप मन के। और संगवारी हो, इसने नवा नवा खबर बर आप मन बने रहो, देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार।